चारों तरफ इस वक्त इ'यां लग्गा दा जि'यां दिवाली होआ दी ऐ। हिंदुस्तान ने पाकिस्तान गी 6 विकेटें कन्नै रुआइयै एह् जित्त हासल कीती ऐ, जेह्दे च जडेजा दा ते हार्दिक पांड्या दा ते विराट कोहली दा बड़ा बड्डा रोल हा। कन्नै बालर भुवनेश कुमार होरें, जि'नें चार विकेटां लेइयां। ते इस करियै अज्ज भारत ने अपना बदला लेआ पाकिस्तान गी रुआइयै, और बड़ी शैल खेढ खेढी। दोनों बक्खियों खेल बड़ी गै शैल होई और बड़ी अच्छी खेल खेढी गेई। दोनें बड़ी अच्छी स्पोर्ट्समैनशिप दस्सी, इक दूए कन्नै बिच बिच जफ्फियां बी पा दे हे, इक दूए कन्नै बिच बिच मजाक बी करा दे हे, ते लोकें गी बी ओह्दा बड़ा अच्छा मनोरंजन लग्गा दा हा। दिक्खो कि'यां दिवाली होआ दी ऐ, ते बड़ा अच्छा मनोरंजन होआ दा और बड़ी अच्छे तरीके कन्नै लोकें इंजॉय कीता। हर घर तिरंगा, हर घर झंडा झुल्ला दा ते दिक्खेआ हा, ते हर बंदे दे हत्थ च अज्ज झंडा दिक्खेआ। स्टेडियम दे बिच बड़ा शैल म्हौल हा बने दा और बड़ा अच्छा इक स्पोर्ट्समैनशिप बड़ी अच्छी ही दोनें तरफों, हिंदुस्तान ते पाकिस्तान दी तरफों। उ'नें लोकें गी बी बड़ा अच्छा मैसेज दित्ता, बिच बिच इक दूए गी जफ्फियां मारी मारियै हासा मजाक करा दे हे ते लोक बी उ'आं गै फिर हासा मजाक बी करा दे हे। बड़ा अच्छा द्रिश्श हा दिक्खने गी लब्भा करदा। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जेकर होर कोई धक्ख, होर कोई नेही तस्वीर लभदी, अस ओह् बी तुं'दे कन्नै सांझी करचै। सारे हिंदुस्तान दे कन्नै कन्नै पूरी दुनिया दे कन्नै कन्नै साढ़े डुग्गर वासियें गी इस जित्त दी बड्डी बड्डी मबारक होए। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।